तो आ रोवत हमारे ने बेचैन बानी अपन सफा दिमाग काम नहीं करत। बतावा है तो ना एगो बात कहलू कि झाट ना होखेला का बाटे तो हो देखत कहाँ झाट ई का बाटे झाट ना बाटे तो है का बाटे ना झाटे ना छोड़ तो खिसिया जाई झाटे ना बाटे। हई देखा ननी ननी बाई को झाट हाँ हमनी के इत्ते झाट होखेला। हाँ बबनी सचो कहा तारू आई लोग बूढ़ के तना चिकन चाकन बा। हाँ देखा तारू साफ अगर एकरा काट के फ्राई करल जाए नु तो खूबे मजा आए बुढ़िया के। हाँ तो खाइबू छी हम काहे ले खाए तो काहे फ्राई माने कर एगो बात कहतनी। हाँ एकरा बूढ़ जन पुआ लेके जन फूलल बा नु हाँ का बोली हमार तो सच का तो अचार के फकिया नियन बाटे अचार के हाँ ठीक ना। बोलू अचार के फकिया लेखा कर बूढ़ हाँ ऐसन बूढ़ हमनी के रही पुआ लेखा। बाप रे बाप आदमी सन बॉयफ्रेंड सन तो पगलाइए एगो जाते बात कह हैं। हमनी के बूढ़ में एकर बूढ़ में फर्क बा कि ना हाँ बाटे बाकी एकर लटकल बा और हमनी के सटल बाटे। सटल बा। हाँ एक लटकल बा हमनी के सटल बा सही तो कहता सूत के ना पेलवाए सके हमनी के तो सूत के पेलवा जाए। हाँ तो हम लोगन का बनल बाटे ना हम लोग खड़ा होके पिलवा सकीला ई जगन बाटे एगन पेलवाई ई हमनी बैठ के ना पिलवा सकीला। ई बैठो के ना पेलवाए सके। हाँ बैठ के पिलवा सकीला। एकरा लागल बा बाई उखड़ल बा पेलवाए ला पूरा बेचैन बा। एकरे बुर में आग फेंकले बाटे जैसे माचिस के तीली बर गइल बाटे हमारा मूड से इनकी ना तब मिर्चा ढूक दे हम बस ऐसे खलबलावत रही। ना ना गलती मत करियो केहू का मन मन में होखेला तो मन होखेला ना हम दिमाग हमार सटकल बाटे बहुत ही रात में नींद ना आवे देला हमरा जब सुते एक तो जब करीला ना तोरे भैया साथे जब करल शुरू करीला ऊ सब तो ठीक बा एकर चुचिया काहे से टूट गइल बा। हाँ तो सुटकी ना पिए वाला नइखे मिलत त का जब बच्चा चना पैदा होई जब ऐसे न खाली सही में एको बिया न अभी ना बिया नहीं एक्चुअली नीमन भैसा भेटैते नहीं तो कहाँ से बिया आई अब की बार तो हम सोचले तू बतावा जब उंगली से करबू तो तू बच्चा बियाबू ना तब फिर वो कैसे बियाई। तो अभी तो बात सही हाँ तो ओमा एकर गलती थोड़ा ना बाटे गलती हमनी के बा। हमनी के बाटे सब हम लोगन के जब एकरा रखले के बानी- ले जाए हम्म। पाल खिया के ले आए। सही कहा तारू ना तो देखा हम कल अपने मम्मी से बात करें एकरा के भेज दे हम बढ़िया से। हां ससुरा में तोहर आइल बा मतलब कि नैहर से तू एकरा के लेके आलो नैहर में एको बियन बियाला कि ना नहीं खे ना बियल तब तो चुचिया सुटकल बाटे। बताओ अब बियाई हुआई तो तनका अब कुंवार रानी हमरा के इतना नहीं खे ना मालूम कि मतलब कैसे बियाला कैसे का हम नहीं खे ना जानत रानी है अब जानत नहीं ई भोसड़ी के छिनरो के लबरो के हम सोचतानी नु बिहान ले चलल जाए एकरा के ओतही नीमन 10 गो 20 गो साड़ मंगवा लेवल जाए देखा तनी केकरा से ठंडा था एकरा के तो अब इतना नहीं गरमाइल बिया जब तक एकरा के ना मिली 10-15 गो तब तक ही ना मानी ना माने। हाँ लगातार एकरा के चोदेला चाहिए लगातार चाहिए ना। हाँ अब लगातार एकरा के चाहिए देखा तो के कान लगा के सुनती है तो सुनी ना। अरे बाप भाई देखो के गई कान मोड़ के सुनत है बा बड़ा अंदर अंदर ये नो गिल होई। हाँ तो गिल ना होई बात हमनी के करत नहीं सनी कर बहुत खुश हो खतिया खुश कर अच्छा छिनरो देखिए ऐसे ना एकर मन भर जाए का जाए तो कुछ बोल के अगर बुर के पानी गिरे के चाहिए। हाँ तो गिरे तो सही बाकी आदमी एकरा के यहू ना कि जाके अपन है पेड़वा में गाड़ वाड़ रगड़ ले हमारी सन की तरह वो नहीं एकरा से हो। ई हमारा बड़ा लक्ष्मीनिया भैंसी है सच कहा तर वैसे जहिया से आइल बनू हमारे एको गो बॉयफ्रेंड के कमी नहीं है। हाँ बाप रे बाप तो एकरा तू काहे कम कर देलू एगो हमार बॉयफ्रेंड के कमी नहीं जब से ई घर में मेरा ढुकल बा। हाँ बॉयफ्रेंड पर बॉयफ्रेंड मतलब यार पर यार एगो जाला तो दूसर का तैयार रहेला लाइन मारेला। हाँ हाँ तब तो तोरे ला ठीक बाटे तो लाइनी तो हम ही नैहर से तू लाइलू बाकी हम एकरा के देखभाल करीला। अब लाइनी तब ना देखभाल करेलू तब ना तोरो के चौदाई खाना मिले लागल बढ़िया से। अब हमरा मिले तो तब एकरा ला अब हम बिहान से करला उपाय। हाँ तो तू खोजा एकरा ला बढ़िया से जल्दी। अच्छा टेंशन मत ल तू तोरा ला हम बिहान साढ़े एकदम लंड के कल व्यवस्था होई लंड के व्यवस्था होई कल के कल लंड के व्यवस्था होई। है तो अस्थिर है एकदम। अरे ये हमार नु है। हाँ तो हो रे बाटे बबनी हम कहाँ कहा तनी तो तू सब समझेलू सबके फीलिंग समझेलू। अच्छा अच्छा तू टेंशन मत ल। हाँ देखा मुड़ी हिलावत है। हाँ तो हिलाई ना
तब एकरा के हमके बिहान ले चलल जा, ठीक बा? अभी हाँ। बैठी देख, बैठे दे बैठा बड़ा समझदार भी है, पानी समझदार छोड़ावे ला बैठ बड़ा गई नीचे। समझदार बा। हटे के बैठे करे बाप रे आय पेरेंट हो नहीं दादा, बाप रे बाप, बड़ा मजा आवता हो एकरे में। एकर ऐसे गर्मी अगर छूट जाता वो ठीक बाटे ना, पानी वानी छोड़ देता ना ना छोड़ी। ना बड़ा अच्छा है। ठीक है कहा तारू ना। हाँ। चल तू बैठा ना कहूँ। पता बा एकरा पर तो हम रात के कबो कबो सूत जाइला, अरे बाप रे बाप, घरहू में ना सूतीला, आ कबो कबो यही पर सूत के पेलवाइयो लीला अपन अरे। यारवा सन के बोला तबे के। तो हम कहत रहनी कि एकर इतना मन काहे बना था, तू ही मूड बिगाड़ ले बाड़ू तो ना। तबे हाँ। बेचारी गरमाइल बिया कि तोहरा के तो मिल जाता, ओकरा के नइखे मिलत। पता बा भौजी, हम्म हम अपन कहियो कहियो यही यारवा के बोला लेलू, हम्म यही पर सूत जाइला। आई हो दादा। यारवा हमरो के पेल देवेला कबो कबो, हाँ। और छटक के तनको ओहू में चल जाला। अरे बाप रे बाप, अभी कहाँ भैंसी है हाँ। और कहाँ आदमी, एकर के पेले तो लाड़े ना एकरा बुझाए जाता। नाही थोड़ बहुत एकरो के शांति मिलत होखी। हाँ वही से नहीं हमरा के ढेर मानेला। तबे तू सही कहा तारू, जब है इतना ऐसा कर देले बाड़ू तो कैसे ना मानी तोहरा के। हम तो एकरा पर सूत जाइला हेंग क के, हाँ। हमारे यारवा पीछे से मार लेवेला। अरे हेंगा। बाप रे बाप, हे में। हाँ। और कबो कबो हेंग सूत जाइला चीते, कबो कबो हेंग मार लेवेला। हम का कर लेना एकर दोनों सिंगवा धो लीला हेंगा, हाँ हेंगा धो के अब हमरा के मारेला, हम मरवा लेवेला। तो ठीक तो बाटे, तू सही करेलू। हाँ। ए भौजी, हाँ हमर बाबू। जब बियाह होई न हाँ। तो ये भैंसिया हमरा के दे दिया, यही पर सूत के अपन भतार से पेलवाए। आई हो दादा, ई तू का कहा तारू का बबनी? कहत रह, हम तो एकरा के तू दो चाहे मत दो, एकरा के तो हम लेके जाए विदा भी होकम नु, यही पर चढ़ के हमरा के विदा कर दिया। अरे सारा बाप। पेटा पेटी पीछे बांध दिया, हाँ हम बैठ जाए मगाड़ू, हाँ। हमार भतार बैठ जाए पिछाड़ू, आ जितना सामान रही ओकरा पिछवाड़ा बांध दिया। बाप रे बाप, हो जाए। ठीक है कहा तारू बबनी, एकरा- बांध दे हम। चला तारी ये ख्वाहिश बा तो दे दे हम। कुछो हमरा के दो चाहे मत दो, हाँ। हई तो भैंसी के तो हम लेके जाएं, काहे कि एकरो के हमर यारवा गाथले बा। हाँ हाँ। ठीक बाटे, तो ले जा बबनी। अब बाकी एकरो ध्यान वान दी है, जब ले जेबू तो हम अपने ससुरे से लईनी, मतलब मई के नैहर से ले ली, अब तो अपने नैहर से लेके जा। हाँ तोहर लगे से हम ले जाए, हम्म। आ हमार होई जब नु लइका फैका तो हम अपन लइका फैका के दे दे हम। लइका फैका के ना अपने ननद के दे दिया। हाँ ई बात सही कहलो, ननदे के हम दे दे हम, ननदो हमर खूब यही पर सूत के गथवाई। अगर ननदी ऐसे होखी तब नु अरे हम- तोहरी तरह, हाँ ई तो आय? बात सही कहलो हम। सब तोहरी तरह ना नु होले बबनी। ना। हम्म? अच्छा ई बता, तू अपन नैहर में एकरा से करवैले बारू कि ना? एकरा से हाँ एकरा ऊपर चढ़ के। एकरा ऊपर नहीं के चढ़ के करवैले बानी, बाकी का कहीं अब छोड़ा, एका सींग पकड़ के जरूर ढुकवैले बानी। अरे बाप रे, तू तो बड़ी छियतरी बारू। ऐसे सिंगिया पकड़ लेला, हाँ। ऐसे बस पकड़ के से खड़ी हो जाई, अब बस वो पीछे से सट सट मारे। आई देखा तारू सूतत ये पेलवाए के एकरा मन करता, उठ जाता ना। उठ जा, सूता सूता सूते ढेर बहुत खुद परेशान हो खजवा गए। ले लो। हाँ खजवा ले ला। खजवा ले ले। हाँ चलो ठीक है बाटे। अब पता बा हाँ। एक दिन का भइल ह, हम्म। एकरा तो बूढ़ में झाट नहीं खे, हाँ झाट नहीं ठीक बा। खे। हमार यारवा आइल ह, हम्म। ऊ का करे से पदना के बेटा हमरा अनहार रहे, हाँ हमरा के पेले के जगह एकरा के पेल दे। एकरे के पेल देलस। अरे अब ऊ बाप कहता रे। हमरा के हमर यारवा, हाँ एकर तो बूढ़ बा फैली, हाँ हमार बूढ़ बा अभी छोट, हाँ। अभी सील नहीं खा टूटल। हाँ कहत अरे तोर इतना बुढ़िया काहे फैल गेल बा? हाँ हमने पदना हमर तू हमरा के पेल तरी, हाँ। लाइट बारनी नु हाँ। तो देखा तनी कि भैंसिए का पेल। अरे बाप रे बाप, ये तो का करो। सही में बड़ा नंदोई नंदोइये न कहे, बॉयफ्रेंड बड़े तो का बा, जब तोरा के चोट चाट देले तब नंदोइये न अब भइले। मने हम अनहार में ओकरा के बुझाइल ना कि हमार कौन है भैंसी के कौन ह। पदना के बेटा इतना हरामी बा कि हम भैंसिए के पेल देलक। तो अब लाइट बारत तनी तो देखा तनी हमरा के छोड़ के ई भैंसिया के पेलता। अरे बाप तो रे अब बाप। बोल के जब पेल रहा तो ओकरा ई में पेल के गिराला, बाद में हमरा के फेन कहिए तो पेलिए। हाँ तो यही में पेलवावे दो। हाँ अब इहो खूब मस्त में रहे, इहो छिनरो बड़ा मस्त में रहे। तो एकरा के ले जाइए, हम दे हाँ देंगे। एकरा के तो हम ले जाएंगे, ठीक बाटे। छोड़म ना।
चला चलल जाओ, घरे बहुत हो गई, हाँ चलो पेला पेली 14 इधर के रह देता ही रहा देकर बाकी आज इंतजाम कइल जाई। चलो ठीक है। चलो।